मोर सहेली मोला छत ले धक्का देके मार दे हे। बोल बबली, तैं मोला काबर मार डारे? जब तक सच सामने नइ आही, मोला मुक्ति नइ मिलही। कंगना अपन महतारी संग बाजार घूमत रहिस। बाजार के कोंटा म ओकर नजर एक खिलौना दुकान ऊपर पड़िस। दुकान म अलग-अलग किस्म के खिलौना रखे रहिस। कंगना खिलौना देख के भारी खुश होवत रहिस। तभी ओकर नजर एक लाल फराक पहिरे पुतरी ऊपर पड़िस। ओ पुतरी मानो कंगना ला देख के मुस्कुरा रही हो। कंगना जिद करके कहिस, माँ, मोला वो पुतरी चाही। माँ, मोला वो पुतरी चाही। महतारी आखिर कंगना के जिद के आगे हार गे अउ पुतरी खरीद दिस। घर आके कंगना दिन भर पुतरी संग खेलिस। रात होइस, कंगना खाना खाके पुतरी ला खिलौना के ठउर मा रख के सुत गे। आधा रात कंगना डर के झकनका के उठिस। देखिस, ओ पुतरी ओकर दसना मा ओकर बगल मा परे रहिस, जइसे अपन गोड़ ले चल के खुद आगे हो। कंगना सोचिस, शायद माँ रख दी होही। पर ये बात रोज होए लगिस। हर रात पुतरी दसना मा मिलय अउ कंगना ला डरावना सपना आइस। डर के मारे कंगना अपन माँ संग सुतने लगिस। बिहान कंगना अपन सपना के बात बताइस। महतारी डर के कहिस, मैं कभू पुतरी ला तोर दसना मा नइ रखे हंव। दोनों पुतरी के सच जाने बर दुकान खोजे गिन, पर ओ जगह म कोनो खिलौना दुकान रहिच नइ। भैया, ए करा खिलौना के दुकान रहिस? मैं 10 साल ले इहाँ दुकान चलावत हंव, इहाँ कभू खिलौना दुकान नइ रहिस। डर के मारे कंगना के माँ ओ पुतरी ला झाड़ी मा फेंक दिस। रात म कंगना ला सपना आइस। मोर सहेली मोला छत ले धक्का देके मार दे हे। जब तक सच सामने नइ आही, मोला मुक्ति नइ मिलही। कंगना डर के उठिस। देखिस, पुतरी ओकर सामने बैठ के घूरत रहिस। अचानक कंगना ऊपर नेहा के आत्मा कब्जा कर लेथे। ओ पुतरी ला उठा के आधा रात एक घर पहुंचथे। दरवाजा खटखटाथे, दरवाजा खुलथे। कोन हे नोनी? कंगना पुतरी दिखाथे। लड़की डर के कांप उठथे। ये तो नेहा के पुतरी आय, तोला कहाँ मिलिस? बोल बबली, तैं मोला काबर मार डारे? स्कूल टाइम म नेहा पढ़ई म तेज रहिस, सब झन ओकरच तारीफ करत रहिन। मोला जलन होगे, मैं ओकर ला छत ले धक्का दे दिहूं। मैं बदला ले बर नइ आंव, बस सच्चाई चाहत रहेंव। इतना कहि के आत्मा गायब हो जाथे। बबली पछतावत रोवत रह जाथे। बाद म पता चलिस, नेहा के मौत के बाद एक आदमी ओ पुतरी ला घर लेगे रहिस। ओ घर म अजीब-अजीब घटना होए लगिस। बैगा बुला के पुतरी ला तंत्र-मंत्र ले बंद कर बक्सा म रख दे रहिस। ओम काली माँ शक्ति दो, इस पुतरी को बांधो, राख से घेर, धागे से कस, शांति ला। बक्सा बंद है, घर में शांति। कई साल बाद बक्सा खुलिस अउ नेहा के आत्मा आजाद होगे। सीख: जलन और गुस्सा दूसर ला नुकसान पहुंचाए से पहिली इंसान खुद ला जला देथे।